नहीं रहिस बहिनी। एक घाव अउ सगाई हो गे। यो देख सकथो, पापा एक ठन गिफ्ट ओपन करत हे, डिमांडेड, डिमांड। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर एक नवा ब्लॉग वीडियो म। त संगवारी हो, कैसे हो आप मन? स्वागत, आशा करत हूँ आप सब झन बने बने हो, कुशल मंगल हो संगवारी हो। त संगवारी हो, आप मन ह तो पिछला ब्लॉग म देखे ही हो, पूजा चलत रहिस हे घर में। का चीज के पूजा रहिस, ओला भी जानत हो आप मन ह, एनिवर्सरी के पूजा रहिस संगवारी हो। तो अभी हमर मन के थोड़ा छोटे मोटे डेकोरेशन हो चुके हवय और मैं केक ला ला चुके हूँ, अभी चाची घर रखे हवं, तो लाहूँ संगवारी हो। ओकर बाद से मैं कुछ भी शूट नहीं कर पाहूँ, काबर कि मैं बहुत ज़्यादा बिजी रहे हूँ। मोर मोबाइल कहाँ फेंकाए रहिस, मोला खुद नहीं पता। लेकिन अभी हमन सब एनिवर्सरी सेलिब्रेशन के लिए रेडी हो चुके हवन संगवारी हो। तो चलो केक ला लेके आथन। और मम्मी पापा मन भी रेडी हो चुके हैं, आप मन ला मिलवाहूँ संगवारी हो ब्लॉग में, या तो सीधा अपन ह केक कटिंग वाला वीडियो ही देख सकहू, काबर शायद हे, काबर बिजी हे पापा मन ह, हो सके। चलो देख के आथंव, मिलवाथंव आप मन ला। एक तरफ पापा बैठे हैं, देख सकते हो, पापा भी पहने हैं वाइन कलर, हमन पहने हैं वाइन कलर, हमन के पांचों झन हमन वाइन कलर पहने हैं संगवारी हो। हमन मतलब ये सोच के पहने हैं, थीम रखे हैं थोड़ा से कि सबो झन, पांचों झन मन सेम पहनबो, इसे करके। मम्मी कहाँ है पता नहीं मोला, मम्मी कहाँ गे संगवारी। चलो केक ला लेके आ जाथन तब तक के, फिर केक ला लेके आए के बाद आप मन से मिलते हैं, तो बने रहो आप मन ब्लॉग में। तो मैं अभी केक ला लेके बर आहा, चाची घर रखे रहे हूँ, इही म डाल दे, नहीं देख ऊपर ये साइड में डाल दे। खाना खा रहे हो? हाँ। मम्मी भी आ गई संगवारी हो। हाँ, मतलब, आ जाइए। ओके। अब आप मन ला आगे ब्लॉग में देखे बर मिलही कि केक कैसे हे, कैसे वाला अब बनवाहूँ संगवारी, ऑर्डर देके बनवाए रहे ना। तो चलो आप मन ला दिखात हूँ आगे ब्लॉग में, बने रहो। अरे हो, केक देख सकते हो आप मन ला दिखात हूँ केक, एल पकड़ तो। रख दे। देख सकते हो, ये देख, केक कितना सुंदर दिखा। संगवारी हो, देख सकते हो, जलाओ, जलाओ तुमन। एती एनिवर्सरी सेलिब्रेशन के लिए बैठ चुके हैं। माई पिल्ला आगे हे। आवन वो, तुमन ला कैसे निमंत्रण दे लगी हो एक एक घाव। तो चलो, अभी आरती वारती करथन संगवारी हो, देखथन। चलो, बने रहो संगवारी ब्लॉग में, आगे आप मन ला ब्लॉग में देखे बर मिलही। त संगवारी हो, यहाँ हमन तीनों बहिनी ह आरती करत रहेन, मम्मी पापा के एनिवर्सरी सेलिब्रेट करत रहे हन तेकर लिए। तो हमन तीनों बहन आरती वगैरह करत रहे हमन। तो चलो संगवारी हो, अपन आगे ब्लॉग में देखो, लाइन से सब झन के आरती होही। और आप मन तो सब झन ला ब्लॉग में देखे हो, तो चलो आप मन ह देखो ब्लॉग में आगे। ये वीडियो बना, बिगाड़ दे ओकर। सालगिरह बहुत बहुत बधाई हो। एमन तीनों बहिनी अपन भाई अउ भौजी के पूजा पाठ करत हवे। कैसे हो? देख सकते हो आप मन ह। ये हमर तीनों बुआ, ये दे, और ये पूरा पब्लिक। कनेक्ट करना पापा के मोबाइल में। ये दे, ये दे, ये दे, ये दे, ये दे। ये ले पकड़। सास बहू मतलब मोर नानी और मोर मामी, देख सकथो आप मन ह, बहुत कम ब्लॉग में देखे बर मिलथे ये दोनों झन ला। अबे देख सकथो आप मन, अभी मोर फोन के क्वालिटी डाउन होवत तैसे लागत संगवारी हो। देख सकथो आप मन, सब झन अब लाइन से आवत हे। घमाओ, एक घमाओ, एक घमाओ। दुलारा त अपन दमांद ला घलो दुलार। ये दई। सालगिरह वो। हर साल गाना। एनिवर्सरी आप दोनों को। For gifted. चलो, लाइन से सब झन लगे संगवारी, आप मन देख सकथो, ये दे सब लाइन में भिड़े हे। मौसी पूजा करत, एकर जोड़ी गंवा गे हे। फिलहाल तो जोड़ी घूमे बर गए हे। जोड़ी आहे, लेकिन कोई मतलब के नहीं है जोड़ी हा। देख सकथो, सब लाइन से संगवारी हो, मैं लाइन से दिखात हूँ आप मन ला। ये हमर बहिनी। त तोर घर वाला कहाँ है वो? तोर घर वाला कहाँ भाग गे? एमन गायब रहिस। पधार चुके हे हमर अध्यक्ष जी। देख सकथो मोर दीदी, पूजा पाठ चलत हे अभी एकर मन। चलो, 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 करो, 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 करो। लाइन लगे हे अभी सब। देख सकथो। देखो संगवारी हो, चलत अभी पूजा पाठ, सब झन देखो कतना भीड़ हे। तो कशिश के, हाँ, कशिश सन जन सन सब झन सन काम करथे संगवारी हो, ओकर जो कॉम्प्लेक्स के स्टाफ मन हे, सब झन आए हे संगवारी हो हमर घर मम्मी पापा के एनिवर्सरी सेलिब्रेट करे बर। देख सकथो आप मन ह। चलो बने रहो आप मन ह आगे, आप मन ल बहुत इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग चीज देखे बर मिलही संगवारी हो, बने रहो आप मन ह ब्लॉग। हमर दीदी अभी पूजा करत हे, आप मन देख सकते हो। 25वां एनिवर्सरी के दीप प्रज्वलित होवत हे। तो दूर नहीं हो जी, काटे बर। वीडियो बना, फोटो के लिए थे अंशु है ना, फोटो खींचना। कोई ये लो, कहे कर लो। फोटो खींचना, कोई फोटो खींचे बर नहीं होगा। चल, मोर में फोटो भी क्लिक हो जाए। त संगवारी हो, शादी होय रहिस, लेकिन अब सगाई होवत हे। शादी की जगह एकदम डाउन हो गया। देख सकते हो आप मन। नहीं रहिस बहिनी। एक घाव सगाई हो गए। आई। चलो संगवारी, अब केक कटिंग करही, देख सकते हो। चलो, चलो, देख सकते हो। लेकिन पीछे जान दे। Happy anniversary. सब तो संगवारी हो, अभी केक कटिंग होत हे। पब्लिक हे। फोटो खींचो। तो मैं बैठ के बनाऊँ। तो क्यों बैठी थी? पीछे पब्लिक वाला भी दिखना चाहिए। सबको दिखेगा, क्यों नहीं दिखेगा? देख सकते हो। ये नहीं जाना बहन, टेस्ट वेस्ट कैसे का। चलो, बने रहो आप मन ह व्लॉग में, आगे दिखाऊँ आप मन ला। फोटो नहीं खींचत हन, फोटो नहीं खींचत हन। संगवारी हो, एमन केक कब खाबो के देखत हे। बात तो सही है। सही बात, बात तो सही है। I agree. हाँ, तबे भागे रहे वाले ना। दू मंजिल वाला केक खा रहा है संगवारी हो, देख सकते हो। रसगुल्ला चुरा खा लो। मुझे बहुत पसंद है। एक रसगुल्ला सा, जहाँ तो चोरी करत, अउ चोरी करत हे मन ह। दे, मैं खवात हूँ, मैं खवा। हाँ, तो पूरा चीनी, चीनी कर दे। देख सकते हो, बर्थडे सेलिब्रेट, सॉरी, एनिवर्सरी सेलिब्रेट कर चुके हवन हमन ह, और अभी सब जन खाना खाए बर बैठे हवे। आप मन ला दिखावत हवं। खाए के पीछे नहीं बता दे। मन ला दिखात हूँ, आगे बने रहा ब्लॉग। खाना खाए बर बैठे हे, देख सकथो आप मन लाइन से। एती भी खाना पीना चलत हे, देख सकथो। तो संगवारी अभी सब खाना वाना खावत हवे और मैं यहाँ फोन के लिए तो बिल्कुल भी टाइम नहीं है। तो फिर संगवारी हो, बने रहो आप मन ब्लॉग ह देखथन, अगर जल्दी से जल्दी टाइम निकाले कोशिश कर ब्लॉग के लिए छोटे मोटे। तो बने रहो संगवारी हो अपन ब्लॉग में, आगे देखो ब्लॉग के मजा लो। अभी पूरा महफिल जमे हे, आप मन देख सकते हो। सब पूरा महफिल जमे हे। त पानी गिरथे ना, पानी। एहन मटर पनीर, टमाटर चटनी, दाल, चावल, खीर। अउ माई पिल्ला बैठे न हमन सब झन खाना खाए बर, एकदम ज्यादा थक चुके हैं सब के सब। सब खाना खाए बैठे हैं। चलो खाना खाथन, खाना खाए के बाद अपन मन से मिलथन। तो देख सकते हो पापा एक ठन गिफ्ट ओपन करत हे, डिमांडेड, डिमांडेड गिफ्ट हरे। लल्ली आना, परफ्यूम गिफ्ट करे हे पापा बर स्पेशल। ऐसे दिखाना, ऐसे दिखाना। त देख सकते हो संगवारी हो, परफ्यूम गिफ्ट करे हे आप मन। तो संगवारी हो, मोर आज के ब्लॉग आप मन ला कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताओ। मोर वीडियो पसंद आई तो लाइक कमेंट शेयर जरूर कर दो। चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर लो संगवारी हो। और संगवारी हो, आप मन तो देखे हो मम्मी मन के 25 एनिवर्सरी, मतलब 25वां एनिवर्सरी, शादी के सालगिरह रहिस हे संगवारी हो, ओकर लिए हमन सेलिब्रेट करे हवन। तो आप मन ला कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताओ। एक कमेंट तो आप मन के लिए होना ही चाहिए। ता चलो संगवारी, मिलथन आप मन से नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।